पहिला सार्वजनिक गणपती भाऊसाहेब रंगारीची आरती सुरू झाली आहे। त्याची ही थेट दृश्य। वंशवृद्धि करें नित्यं गणेशार्पयाम्यहम् महागणाधिपते नमः। सकलोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पैः च सम्पूज्य सिद्धिविनायकाय नमः। नैवेद्यार्थे पयोविकार खर्व नैवेद्यं निवेदयामि। त्वं ग्रहाण परमेश्वर। प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि। हस्तप्रक्षालनं समर्पयामि। मुखप्रक्षालनं समर्पयामि। करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि। उपचारार्थे नमस्कारान् समर्पयामि। अस्तु श्रीः मङ्गलानिर्भवन्तु ब्रुवन्तु। पुण्यातील हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती असलेला भाऊसाहेब रंगारी गणेश मंडळाची आरती या ठिकाणी केली जाते आणि इथं कलाकार मंडळी ही आपल्याला दिसून येत आहे। अस्तु श्रीः मंगलानिर्भवन्तु ब्रुवन्तु। भर्ता विघ्नाची नवरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटिशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची। जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती। जय देव रत्न खचिता फरा तुझ गौरी कुमरा। चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभतो वरा। ऋणझुणती नो पोरे चरणी घागरिया। जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती। जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना। सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना। दास रामाचा वाटपा हे सदना। संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती। जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी। अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी। वारी वारी जन्मा मरणा ते वारी। हारी पडनो आता संकट निवारी। जय देवी जय सुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी। सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी। जय देवी त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही। चारी श्रमले परंतु न बोलवे काही। साही विवाद करिता पडलो प्रवाही। ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही। जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी। सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी। जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजनाशा। क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडवी भवपाशा। अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा। नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा। जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी। सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी। जय देवी लवथवती विक्राळा ब्रह्मांडे मा।
जय देव व्याघ्रारावो स्वामी शंकरा आरतीयो वाळू भावारथियो वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगनानन्य पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा त्वमेव माता पिता त्वमेव बन्धु च सखा त्वमेव विद्या द्रविडं त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः सयन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा।